प्रेम से बोलिए छठी मैया की जय। आज सुंदर दिन हम अपने साथी कलाकार के साथ आप लोगों के बीच मैं उपस्थित हुआ हूं। मैं गणेशी बाबा YouTube चैनल की तरफ से आप सभी श्रोताबिंद को, सभी देशवासी को हम सादर प्रणाम करते हैं, नमस्कार करते हैं और छठी मैया के आशीर्वाद आप सब पर बना रहे। आइए एक सुंदर भजन छठी मैया का आप लोगों को सुनाने जा रहा हूँ। मुझे उम्मीद है ये पसंद आएगा। बहुत सुंदर भजन है। लचकत जा बहगी लचकत जा काच ही बस के बहगिया बहगी लचकत जा बहगी लचकत जा होई न बलम जी पहाड़िया बहगी घाटे पहुँचा बहगी घाटे पहुँचा होई न बलम जी पहाड़िया बहगी घाटे पहुँचा बहगी घाटे पहुँचा। बटोहिया बहगी के करा के जा बहगी के करा के जा तो आन्हार होवे ते बटोहिया बहगी छठी मैया के जा बहगी छठी मैया के जा पूछला बटोहिया बहगी के करा के जा बहगी के करा के जा तो आन्हार होवे रे बटोहिया बहगी छठी मैया के जा बहगी छठी मैया के जा छठी मैया हवे जे बारी छठी मैया बहगी उनका के जा बहगी उनका के जा चाही बस के बहगिया बहगी लचकत जा बहगी लचकत जा। चाही बस के बहगिया बहगी लचकत जा बहगी लचकत जा का चाही बस के बहगिया बहगी लचकत जा बहगी लचकत जा होई ना देवर जी कहड़िया बहगी घाटे पहुँचा बहगी घाटे पहुँचा।
बटोहिया बहंगी के करा के जा बहंगी ककरा के जा तू तो आन्हार होवे रे बटोहिया बहंगी छठी मैया के जा बहंगी छठ मैया के जा आन्हार होवे तो बटोहिया बहंगी छठी मैया के जा बहंगी छठी मैया के जा उहावे जे बारी छठी मैया बहंगी उनका के जा बहंगी उनका के जा उहावे जे बारी छठी मैया बहंगी उनका के जा बहंगी उनका के जा बहंगी उनका के जा बहंगी उनका के जा। प्रेम से बोलिए छठी मैया की जय।